तीजा के उपास रहिथे ये कलयुग के नारी मन, ये कलयुग के नारी मन। तीजा के उपास रहिथे ये कलयुग के नारी मन, ये कलयुग के नारी मन। तीजा के उपास रहिथे ये कलयुग के नारी मन, ये कलयुग के नारी मन। तीजा के उपास रहिथे ये कलयुग के नारी मन, ये कलयुग के नारी मन। घर के पति ल काम म भेजे भक्ति के बलिहारी मन, भक्ति के बलिहारी मन। घर के पति ल काम भेजे भक्ति के बलिहारी मन, भक्ति के बलिहारी। ये भक्ति के बलिहारी मन, भक्ति के बलिहारी मन। भक्ति के बलिहारी मन, भक्ति के बलिहारी। हाँ, भक्ति के बलिहारी मन, भक्ति के बलिहारी मन। भक्ति के बलिहारी मन, भक्ति के बलिहारी मन। बड़े भैया, संतो रेंगव डगर पहिचान। डगर पहिचान भैया। अंजोर हे गुरु ज्ञान के। वाह, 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 वाह। एक गुरु के जो ज्ञान रूपी अंजोर हे ना, हाँ जी। वो रस्ता ला पहिचान के चले बर कहिथे। पहिचान के चलो मोर भैया। हे हमर कलयुग के दाई दीदी भाई बहिनी मन हा, या, या। बड़ा सुघर तीजा के उपास रहिथे। उपास रहिथे गा। लेकिन ये तीजा के उपास हो। पति के कारण रहिथे भाई। वाह, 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 वाह। लेकिन हमर ये दाई दीदी मन कहाँ रहिथे जानथस? कहाँ रहिथे? वो मइके म जाके। मइके में जाके रहिथे भैया। कोनो कोनो दाई मन अगर अपन ससुरार में रुक जथे भाई। वाह, वाह। वो तो बड़ा प्रेम पूर्वक अपन पति ला कहिथे, मैं तीजा के उपास हूँ स्वामीनाथ। वाह, वाह। अरे संझा के समय फरहरी लगही। हाँ जी। जावो ना, काम में चल देतेव। वाह, वाह जी। वो बिचारा ला काम में भेज दिस। काम में भेजा घर के पति ला। वाह जी। नारी के मया के मारे घर के पति हे तो काम में चले गे मोर संत भाई। वाह, वाह। संझा के समय मस्त नाना प्रकार के मेवा मिष्ठान। हो। वो नारी के उपास हे कहिके फरहरी बर ले। बिचारा मेहनत करके लावत हे भैया। तभो ले नारी। वाह, वाह जी। अरे वो पति के पूजा अर्चना कर लेतिस ते का होतिस? का होतिस भैया जी? नहीं करे पंडित जी। अउ कइसे भैया? वो जम्मो मेवा मिष्ठान ला आए रहिस तेला थाली में जोर लेथे। वाह जी। वो तरिया के पार में चले गे। हाँ जी। कहाँ जानथस? जहाँ पर वो शिव भगवान के मूर्ति माड़े हे। हो। अभी तक ये नारी दाई मन ला मन के भरम नइ कटे बड़े भैया। वाह, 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 वाह जी। पार्वती दाई ह तीजा के उपास रहिस हवय। रहिस हे भैया जी। तो शंकर जी के पूजा करे हे कहिके। पूजा करे हे भैया। एहला नहीं सोचे कि पार्वती ह अपन पति के पूजा करे हे अपन कहिके। पति के सेवा करे हे गा। अहू मन सब मेवा मिष्ठान ला धर लेथे। वाह जी। अउ वही सागर के पार में जाकर के शंकर भगवान के पूजा करथे। वही शंकर भगवान के पूजा करत हवय। अउ जेन पति ह दिन भर आज मेहनत करके मेवा मिष्ठान लाहे पंडित जी। वाह जी। ओला काला देवे जानथस? काला देथे भैया? अरे पूजा करथे अउ भोग लगाथे। ओ शंकर भगवान के पूजा करके भोग लगावत हे। भोग लगा दिस भैया। ओ घर के पति ला। वाह जी। वो जूठा ला देवय लाहन के अंजोर हे गुरु ज्ञान के हो। संतो रेंगव डगर पहचान, अंजोर हे गुरु ज्ञान के हो। संतो रेंगव डगर पहचान, अंजोर गुरु ज्ञान के हो। भैया रेंगव डगर पहचान, अंजोर गुरु ज्ञान के हो। संतो रेंगव डगर पहचान, अंजोर गुरु ज्ञान के हो। अंजोर गुरु ज्ञान के संतो, अंजोर गुरु ज्ञान के हो। अंजोर गुरु ज्ञान के संतो, अंजोर गुरु ज्ञान के हो। अंजोर गुरु ज्ञान के भैया, अंजोर गुरु ज्ञान के हो। अंजोर गुरु ज्ञान के भैया, अंजोर गुरु ज्ञान के हो। संतो रेंगव डगर पहचान,